छोटकी बहिनी, ए छोटकी बहिनी, अरे उठ न वो छोटकी बहिनी, ओती खेत ह मताय माढ़े हे, अउ तैं मुंह फार के सोवत हच। छोटकी बहिनी, छोटकी बहिनी, उठ न वो, अरे छोटकी बहिनी, उठ न वो। ददा रे ददा, ये तो गदहा बेच के सोए हे। ए ह लगत हे, अइसा हम मनी जागे, सासू माँ ला बुलाएच बर लागही। सासू माँ, ए सासू माँ, आ तो वो। अरे वो बड़की पतो, काबर चिल्लात हस, बता ना। छोटकी पतो ला तो देख, कइसे मुंह फार के सोवत हे तेला। हमन काम करबो, अउ ए ह सुते रही का? हमन तेन खेत जाए बर तैयार हो गेन, ए ह अभी तक खटिया ले नइ उठे हे। घुत्त रे, घुत्त रे, मोला जगान दे, अही बस महारानी थोड़ी। ए वो, ए वो छोटकी पतो, उठ न वो, ए वो, ए वो छोटकी पतो। मोला तो लगथे सासू माँ हे ना, ढन्नस के सुते हे, काबर जंगर चोट्टी गतर के तो हई हे। ए छोटकी हे ना, हई ढन्नस नीन, कभू मूड़ पिराथे, त कभू पेट पिराथे, कुछु न कुछु बहाना खोजते रहिथे। अउ बढ़ा चढ़ा के तो रखे हा, मोर छोटकी पतो, मोर छोटकी पतो, अइसे कहिके। लेवा। घुत्त रे, एला एक पताऊ जगान दे, नइ जागे त एक बाल्टी पानी के ला के झर्रस ले मारिहंव। छोटकी पतो, ए छोटकी पतो रे, छोटकी पतो, अरे उठ न रे, देखत हस कतका टाइम हो गे हे, बेरा कतका धुर चढ़ गे हे। ए दादा, कइसे कुकुर कस भूकत हो तुमन नो? काय होगे? चैन से सुतन तक नइ देवा दाई। चैन से सुतन नइ देवा दाई कहत हस, देखत हस कै बज गे तेला, बेरा कतेक धुर चढ़ गे हे तेला, काम बुता ला का तोर मइके ले तोर दाई ददा मन आही करे बर? देख तोर जेठानी ला, एक भिनसार के उठ के काम बुता ला निपटा के खेत जाए बर तैयार हो गे खड़े हे तेला। तो मैं कइसे करंव सासू माँ, मोर घर म 8 बजे 9 बजे उठे के आदत पड़ गे हे, अउ एक तो मैं खेत वेत के तको काम नइ करे हंव। छोटकी बहिनी, हमू अपन घर म नइ करे रहेन, फिर इहाँ आए के बाद सीखे हन। अउ तैं ह घर म सुते रहिबे त थोड़े सीखबे, खेत जाबे त तो सीखबे। सीखहूं न दीदी, धीरे धीरे सीखहूं। तुमन कहीं एके बेर सीख जाओ कहिके, तो कइसे बनही? ले ठीक हे छोटकी बहू, जा जल्दी तैयार हो, तहाँ खेत जाबो। हाँ सासू माँ, ले ठीक हे, तैयार होत हंव। देख बड़की पतो, तैं ना गुस्सा मत करे कर, के छोटकी को कुछु नइ कह दे कहिके, तुमन दूनों जने ना मोर बर बराबर हा, मैं तो दूनों से बराबर ही काम ले हंव। हाँ सासू माँ, तुमन ठीक कहत हा, फिर देखा ना छोटकी ला 8 बजे 9 बजे तक सोए रहिथे। अउ एकरे वजह से मोर से रहे नइ जाए, त मैं ह बोल पारथंव। ले ठीक हे बड़की पतो, तैं सही कहत हस, लेवा भई के लड़ाई झगड़ा मत होहा, अब चला खेत जाबो बढ़िया अउ काम करबो। अरे मोर कलुआ बेटा, तहूँ आए हस, आ ना तैं मोर तीर म। मैं ह काम वाम करे नइ आए हंव काकी, मैं ह तो तुमन चीला रोटी लाए हव ना, ओकरे चक्कर म आए हंव कि चीला रोटी खा के मैं भागहूँ। हमन तो चीला रोटी लेके आए हन, फिर तोला हमन नइ देवन जी। काहे बर नइ देवा काकी? मोला काबर नइ देवा? तैं ह हमन के संग म काम करबे, तभे तोला मिलही जी। देखा काकी, तुमन देवा चाहे मत देवा, मोला तो चीला रोटी बहुत पसंद हे, मैं चोरा के खा दूहूँ। फिर तुमन भूख मरत रहिहा जी। Tan tan. देख कलुआ, सबके ल खाबे त खाबे, फिर मोर ल मत खाबे ना, बता देथों। हव, हव, तोर ल नइ खांव रे, ई झुट्टी, खुसमुही गतर के। चल, चल, अब जल्दी जल्दी थरहा लगा, मोर कति ले टुकुर टुकुर मत देखत रहो। कइसे वो काकी, थरहा लगाए म मजा आवत हे के नहीं? का बतांव, अइसे लगत हे ना कि एई में ना घुलन घुलन के रोवंव चिखला म। कभू चिखला माटी के काम करे हंव का मैं ह? मन तो करत हे ना कि जाके अपन दाई ददा के टोटा ला मसक दंव। खेत खार वाली मन के घर म मोर शादी मत करा कहत रहेंव, तभो जबरदस्ती कर दिए हे। अब मरंव मैं ह, मेकअप करे तको के समय नइ मिलत हे, थोड़ा बहुत मेकअप करके आए हंव, तेनो ह पसीना के संग म खेत म बोहा गे। तब न काकी, थोड़ा मजबूत वाला अउ टिकाऊ वाला मेकअप करे करा, 1 इंच के परत वाला, कम से कम पसीना म मत बोहाय। ए वो दाई, ए वो दाई, तैं काकी ला काबर लाथच ओ खेत? खेत के काम करे नइ जाने, तभो तो जबरदस्ती लेके आथच। वाह रे काकी के चापलूस, काकी कति तो भारी झिझियाई कूदत हच। एती देखत हच, तोर महतारी ला 4 बजे उठ के रोटी पीठा बना के, ओकर बाद सब चीज काम करे के बाद खेत आथे, ओकर कति तो कभू झिझियाई नइ कूदच। अरे, ओकर आदत पड़ गे हे ना वो, मोर डोकरी दाई, तैं समझबे नइ करच। अउ देखत हच, बिचारी काकी ला अभी जादा दिन आए नइ होए हे, तभो तैं ओला काम म लाथच, ओकर रोए रोए मुंह हो गे हे। ए दाई, मोर माथा पिरात हे, आ ददा, मोला चक्कर मारत हे, मैं कइसे लगत हे, सब कति अंधियारी छा गे। ओ दे, गए रे, काकी ला चक्कर तको मारत हे काय? अगर काकी ला कुछु कहीं होही, त तुमन जिम्मेदार होहा। ले भई के ददा, जा छोटकी पतो तैं घर, कलुआ के साथ म वो घर म जा भई के आराम करबे। बेटा, मन में लड्डू फूटा। चल काकी चल, तैं भई के काम मत कर, जल्दी घर चल। देखा काकी, मैं तुमला काम करे बर बढ़िया फुर्सत करवा दिया ना। हाँ मोर कलुआ बेटा, तैं बहुत अच्छा हच। त देवा न काकी, अब मोला 10 रुपया पैसा, मैं समोसा खाहूँ। नहीं, 10 रुपया कथस बेटू, तोर बर तो जान हाजिर हे, तैं 10 कथस, ले तैं 50 धर, जा कुछु कुछु खाबे।